लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। प्रदेश म धान के अंतिम दिन होए के बावजूद अभी भी हिस्सा अइसे हवय, जिहां धान के खरीदी नइ हे। कई किसान अइसे हे, जिखर धान के खरीदी अब तक नइ हो पाए हे। बिलासपुर मस्तूरी के धुरवाकला उपार्जन केंद्र म अभी भी कई किसान अइसे हे, जिखर धान खरीदी नइ होए हे, जेला लेके किसान मन म काफी आक्रोश हे। इहां अब तक 123 किसान मन के टोकन काटे गए हे, जिखर मन के खरीदी करना अभी बाकी हे। हमर सहयोगी ह इखर ले गोठबात करिस। छत्तीसगढ़ में धान खरीदी ले लेके काफी समस्या आवत हे। अंतिम तारीख जो अभी आगे हे, और कहीं ना कहीं लोगन मन के जो टोकन कटे, ओमन के धान घलो खरीदी नहीं हो पाए हे। किसान मन हमर संग हवय, हमन ओमन ले बात करबोन और का का ओमन समस्या हे जानबोन। का समस्या हे आप मन ला? धान अभी खरीदी होए, बारदाना नहीं आए, एकर समस्या ज्यादा हे। चलो ठीक हे, बारदाना के समस्या अगर मिलत हवय तो अउ हमर संग किसान मन हवय, ओमन ले घलो बात करबोन और ओमन के का अभी तक के समस्या, का का समस्या हे आप मन के अभी तक? बोरे के समस्या हवय। टोकन कट गे हवय। तो कहीं ना कहीं बोरा ला लेके ही यहाँ समस्या बने हुए हे। समस्या हे। केवल बोरा का भाव में ही खरीदी नहीं हो पाते, बाकी कोई समस्या ऐसे नहीं है। बोरा भी आज अभी खरीदी हुई, जो भी शासन की योजना के आधार से जहाँ धान खरीदी होत हे, वो तो होते रहिस हे, लेकिन हमारे पास के बारदाने ही नहीं पहुँच पाइस नया, इस कारण धान खरीदी प्रभावित। तो अभी आप मन जगह लगभग कत्ता कन होही, उनके टोकन कट के कत्ता कन आप मन खरीदना बाकी हे? हमन ला कम से कम 12,000 लगभग के खरीदी करना है, 12,000 बोरी। तो और किसान मन के और कुछ मुद्दा आत हे? एमा कोई मुद्दा नहीं, दाना कमी के नाम से ही उनका वही मुद्दा है और ऐसे कोई मुद्दा नहीं है। किसान मन के घलोक आरोप हवय कि धान ला खरीद जावत हे टोकन कटे के बावजूद, तो एमा आप मन के का कुछ कहना हे? नहीं, एमा केवल बोरा के अभाव के नाम कटत जात हे, ओला आगे संशोधन करत करत यहाँ तक आए। बोरा रहितिस तो खरीदी होके ओकर पैसा मिल जातिस, लेकिन बोरा के अभाव के नाम से और नहीं खरीदी हो पात। आज अंतिम तारीख घलोक हवय, तो कति ले धान ला खरीदे जाही का इहाँ लेके? अब देखा, एकर लिए उच्च अधिकारी कर अभी बात करे, बोलिस हे जैसे बारदाना आ जात हे तो खरीद सकत हे, नहीं आही तो भाई जैसे भी ऊपर के शासन के नियम निर्देश पालन करे ल पड़ही, इतना हमर उच्च अधिकारी बोलत। जोन कहीं ना कहीं देखा जाए तो बारदाना ही मुद्दा बने हवय छत्तीसगढ़ म। छत्तीसगढ़ म जोन धान खरीदी जब ले शुरू होय, तब ले बारदाना की कमी के वजह से ही लोगन मन के धान खरीदी नहीं हो पात हे और मौसम घलो खराब। चलो, छोटे ब्रेक बर यहाँ रुकथन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।